भाई ये बरहरिया के विधायक हैं। ये बुढ़ऊ विधायक हवन। विधायक जी ये तो काम ना चली। विधायक बने के बता रहा तो ये सब पहले से काम ना चली। सब कोई जानता नचनिया बजनिया वाला काम करे लो। तो तो करबो तब तो काम ना होई, तरह से विकास ना होई। विधायकी पे ध्यान दो, नचनिया बजनिया पे ना। तारा से काम ना हो पाई विधायक बनला के बाद। ए पे फोकस करबो तो तू विधायक हव। ए चाचा ई तरह गलत बा। ई मत कर। भूल जाई सब। अब तू विधायक बनब। ई बुढ़ापा में विधायक बनब तू। तब तारा विकास के जरूरी बा। विकास कोई हई हई विकास मत कर, ना तो दिक्कत हो जाई।